बताता नहीं कैसे देखनी हरील बताइल ह दिल तू त इंस्टा पे ट्रेंड करलू रहिल टराई में कबरी पलाई में नंबर ना सेंड करलू देखनी हरील बताइल ह दिल तू त इंस्टा पे ट्रेंड करलू रहिल टराई में कबरी पलाई में नंबर ना सेंड करलू आज बतियाई बा काल से पटाई बा लड़की नहीं और भैया कि जान तो हर मम्मी कसम हम में के ना होई कि जान तो हर मम्मी कसम हम